ए ले भैंसी। काला बोले? मतलब, ए ले भैंसी के दूध केहेंव रे, तहीं तो बोलेस ना भैंसी के दूध लेके आबे करके, शरीर के लिए अच्छा होथे। धर ए ले रख। मैं इतना अच्छा डाइट लेता हूँ, फिर भी मोर वजन कम कैसे नहीं होवत हे? अइसने में तोर वजन कम होही? अरे, एक गिलास कोल्ड ड्रिंक में ना इतना शुगर होथे। एक गिलास कोल्ड ड्रिंक में इतना शुगर? तोला वजन कम करना हे ना, त एला ट्राई कर। ए हे प्लिक्स के एसवी कोला फ्लेवर। प्लिक्स ह मोर लिए इतना कमाल के चीज हे कि मैं आप मन ला का ही बताऊं। एला खाना खाए के आधा घंटा पहली अउ डिनर के आधा घंटा पहली लेना हे, अउ साथ ही साथ एला लेवत लेवत वर्कआउट भी करना हे आप मन ला डेली, अउ घर के बने हेल्थी खाना भी खाना हे आप मन ला। अउ एकर टेस्ट भी बहुत अच्छा हे, आप मन ला भी अच्छा लगही। अउ बाहर के कोला पिए से अच्छा अपन एला पियो, अउ साथ ही साथ आप मन के वजन भी कम होही। अउ संगवारी हो, आप मन यकीन नहीं करहू, मैं 90 दिन में एमा 5 किलो वजन कम करे हूँ।